ए माँ, क्यों बैठ गई छाती पे? मैं बैठ गई या तू बैठे हमारी छाती पे? शर्माओ थोड़ी बहुत तन्ने। किमे न किमे बात सै आज, मन्ने शर्म आंदी हो चाहे नहीं आंदी हो, नहीं नू बराबर में कोनी बैठा खाट पा के। अच्छा, तू मेरा जेठ लागै सै, तो तेरे धोरै नहीं बैठ सकती मैं। खड़्या हो ले। न्यू बता मन्ने तू, छोटे छोरे का ब्याह हो गया, पर तेरी क्यां तै शर्म भाज रही है जो तू ब्याह कोनी कराता? फिर गाड़ दी झंडे ब्याह करवा के, देख लिए तमाशे। इस्से चीज तै तो मेरा बाप दुखी हो रहा है, जा लिया घर छोड़ के, इब रह अकेली मोटी मोटी, ठीक सै। अर इससे तो वो रोज लठ बाजें, कर ले न के करेगी। बढ़िया है, कोनी कराया मन्ने, पेंडा छूट रहा है मेरा। किमे भी है, कम से कम घर तो बस गया। इन लटूरा ने बधा के ने बाबा बनाएगा तू अड़े। के ब्याह की बात चल रही है? दिमाग चाल रहा है माँ का, तेरा तो नाश दिया कराई, मेरा नंबर लगाना। सही चाल रहा है माँ का दिमाग, करा ले ना भाई ब्याह। ले, तमने और किमे काम कोनी के? तू भाई जा, रोटी राटी घलवा ले, खा ले, अर माँ तै खेत में जा आ, उठै न जा आ, वो डांगर बाट देखण लाग रे, पाणी पिया उन्हें जाके। मैं तो बाट बन्नो की देखूं, कद सी आवेगी। अरे किमे वा तो ल्यावेगी, या तो आगी नंगे बुच्चे घरां की जिसी सै, इसनै शर्म कोनी आंदी। माँ, आगी बड़कन या। ना के चाहिए? ट्रक भर के मंगा दूं के इबे? हाँ तो मंगा ले ना, फिर कुण नाटै सै, मैं तो बाहर ना के तरवा लूंगी दो मजदूर लगा के ने। और किमे, पहले खुद कान तो देख ले, इतनी बड़ी बड़ी डिमांड रखण लगी, तेरी शक्ल है इसी? मेरे तो घर का जिसा ब्योंत था ना, उतना दिया। तू बता, नंगी बुच्ची सब तै ऊंची, सारे तिगने भी घर तै पिराणे पड़े सै। ओ हो हो, सारा गाम ने तेरा बेरा है, किसी की भली है, किसी की नहीं। आई अड़ै चाल के न, मन्ने कहण लग रही, पहले खुद का मैं तो झांक के देख ले तू। मन्ने तो झांक के देख लिया अंदर बाहर, ये तू झांक, कितनी झांकेगी? एक काम कर, नू बोलण तै काम ना चले, गली में खड़ी हो जा और माइक ले ले, फिर सारां ने बेरा पटेगा ना तू किसी की भली सै। तू चढ़ जा छात पे चंदो चाली। मैं तो कोन चढ़ूं। क्यां तै कोन चढ़ेगी? तू तो चढ़ेगी, म्हारे सिर पर मुत्तण ने हो रही तू। तन्ने खरीद ना राखी मैं तेरे कहे के वो सारा काम कर दूं। खरीद कोन राखी, भाज के आ रही सै। अरे डट जाओ, डट जाए। आए है तू तो। डट जा। डाट ले आपकी माँ ने तू। तू डाट ले ना अपनी बन्नो ने। मैं तो कोने डटूं, इतने बुरे दिन ना है मेरे जो तेरे कहे ते डट जाऊंगी। ओहो, चंबो चाली, तेरे अच्छे दिन आए कद थे उआड़े खानदान की। आ तू के है फिर? तू भी उसे खानदान की पाओगे जो मन्ने बताण लग रही तू। मैं तो एंडी घर की सूं। तू बता। लग रहा है एंडी घर की किसी सै। डटा ही कोनी। जा रे, खड़ा हो, भीतर लेके जा इन्हें। ठीक सै भाई, बच गया, ब्याह ना करवाया तन्ने। कै दिन तक मेरा मुंह बंद करोगे? मैं तो चुप हो जा, थप्पड़ मारूं मुंह पे। देख लिए, कहूं था ना, उरे तै वा बोले है, उरे तै तै बोले है। एक वो उरे खोरा पड़ा हुआ, एक वो उठा ले और एक लट्ठा ले और मारो दोनों सिर में एक दूसरी के। बढ़िया, हमा कोनी कराया मन्ने पर था। ये सारे के सारे तेरे कुकर्म सै। अगर तू ब्याह करवा लेंदा ना, मेरी सोहनी ढाल सेवा हो जांदी, पर ना, मैं तो बाबा बनूंगा, गाड़ दूं कितना कितने चिमटा में। हो लिया भाषण माँ खत्म, थोड़ा और आंगा लगा ले। ये पड़ोसियां ने सुनी कोनी, वे भी आ जाएंगे तमाशा देखण। पड़ोसियां थम सुनाण लाग रहे सो, मैं सुनाना कोन चाहती। मैं तो नू चाहूं घर की घर में आवाज रहे, ये चार दीवारी के अंदर, पर ना, मेरी थोड़ी ना सुनोगे, अपनी अपनी चलानी सै। इब की जा सै, के टोहवै सै। अरे टाइम पास करूं माँ, किसे ढाल तेरी आवाज तै बच जाऊं तो। मैं नू कहूं मर जा, तू मेरी आंखां के आगे तै, तब भगवान कसम तेरी देह तोड़ करूंगी मैं। समझ में आई बात? कितना ही हांगा लगा ले, कितनी ऊंची बोल ले, मैं जिसा हूं ना मैं इसा ही रहूंगा। ठीक है, कोई कोनी बदले तेरे बोल्या तै, ज्यादा और चिढ़ेंगे, ध्यान रखिए ये बात। ना बदले बेटा, जिस दिन फांसी खाऊंगी ना उस दिन तो बदलेगा। बस यह एक कड़े गई तू? हाँ, रुक जा, इब ना भीतर बड़ के किमे करिए माँ। मेरे तो ना बैठे बैठे पां भी दुखन लागे। तो थोड़ा बहुत काम कर लिया कर ना, वा बहू एकली लागी रहे। हाथ भी ना लाण देती, नू कह सै आप रहण दिया करो माँ जी, मैं अपने आप कर लूंगी। तो उसका तो बेचारी का फर्ज सै, वा कहवै कि अपना शरीर कानी भी तो आपां ने देखना है ना। या तो बात। बैठी रही ना, सारे पां गोडे जुड़ जाएंगे, फिर हाथ नहीं सकती। या बात मन्ने भी बेरा सै, तड़के सांझ जाऊं तो सूं घूमण, और के करूं, ना ए किमे काम का हाथ लाण दे, तब मैं के कर सकूं, नू बताओ। अर मैं तो नू कहूँ सूं स्याणी, काल नै बहू नू ना सोच जा अक बूढ़ा बूढ़ी तेरे सिर पर धरे गए ये, इन्हें की सेवा पाणी के लागी रहूं सूं मैं तो, उस चीज तै डरूं सूं मैं। और मेरे बता के जोर पड़े सै। किसे भी काम के ना हाथ घालूं सूं ना, उड़ै आप खड़ी पावै सै। झाड़ू काढूं तो हाथ में तै झाड़ू ले लेगी, कासण मांजूं तो कासण। तो माँ, इब इस घर की बहू मैं हूँ, मैं संभाल लूंगी सारा काम ने, तुम क्यां तै परेशान होया करो। इब चा बनाई तो थी तन्ने थोड़ी वार पहला, तू भी मारेगी हमने चा प्या प्या के। अर माँ, मैं नू कहूँ थी, आज थारी पसंद की सब्जी बनाई है मन्ने। बेटी, कदे अपनी पसंद की भी बना लिया कर। माँ, मैं नू सोचूं, तुमने सारी उम्र कमाया है, अपनी पसंद की नापसंद की चीज के बेरा खाई है कि नहीं खाई है। इब तो बैठ के खाने के दिन आगे, तो खा लिया करो। तो बेटा, ये बुढ़ापा में बैठ गए ना तो ये गोडे जुड़ जाएंगे। थारे सिर ऊं रहवांगे, फिर कदे किमे बीमारी लाग गई, कदे किमे, हांडते फिरते रहवांगे, ठीक रहवांगे। इसे एक तो बाबू हांडो है थम, खेत में चक्कर मारण लाग रे, अर नू भी सारी हाण नाटी जाऊं मैं, काम ना करणा, नाटदे नाटदे फिर भी करी जाओ हो। मधु, तेरे बाबू का तो फिर भी न्यू रह सै अक मैं ये सारा काम करवाऊं हूँ तेरे पे कह के। कम तै कम इसका तो बहम दूर हो जा, मन्ने किमे काम कर लेण दे दे तू। माँ, क्यों करेगी तू काम? कितनी बकाऊं मैं एक बात, काम करणा मैं हूँ। थम तो बैठ के ऑर्डर दो अर सीधी नू कहो, बहू नू कर, नू नहीं। ठीक सै बेटा, हम कहवांगे जिद भी ना करण दे, तू कर ले तेरे हिसाब तै, जी ढाल करे तू। ठीक सै, मैं रोटी की तैयारी करूँ माई, हैं? हाँ, ठीक। रोटी पो दियो। लो, मान ली बाप ने भी, हैं? तू के करा और ना मानना तो, बाकी देख, अपने किमे न किमे आपां ने अगले जन्म में कर्म अच्छे करे हैं, जो आपां ने इसा बालक मिल्या। ना जमाने में इसा बालक कित है। या बात आप सही कहो सो। मधु, एक बात बता। तू मेरे पां दबाती रह, माँ बाबू की सेवा करे कि नहीं? ए श्याणा, हनुमान तो सूं कोनी मैं, जो तन्ने छाती पाड़ के दिखा दूंगी कि मैं माँ बाबू की सेवा करूँ हूँ। जितना मेरे पर बना है, उतना तो करूँ ही हूँ उनका। अरे डट जा राम भगत, तू इतनी सफाई देने की ना कही थी मन्ने, बस पूछे तो थी। हाँ, तो मैं भी बताऊँ हूँ। और जब फिर भी मेरी बात का यकीन नहीं है ना, तो माँ बाबू तै पूछ लो, वे दाऊं ढाल बता देंगे। अरे ना ना, इतना तो भरोसा है मन्ने तेरे पे। बाकी एक बात तो बढ़िया हुई। के? म्हारे कर्म तो घणे अच्छे थे। क्यों? मन्ने तेरे जैसी वाइफ मिल गई और मेरे माँ बाबू ने तेरे जैसी बहू मिल गई। इसतै अच्छा और क्या होगा? और ना आड़ पड़ोस में देख ले, इसी बहू आ रही है, पाड़ के खा जा बीच में तो सासू ससुरा ने। पागल सै वे, उनने बेरा कोनी, सासू ससुरे धर्म के माँ बाप होया करें, और फिर बड्डे घर में होवे, वो तो घर अच्छा लाग्या करे। अरे भगवान ने इतना तो तेरे में दिमाग दिया, तेरे में या समझ है, एक नंबर का काम हो गया वो तो। भगवान ने बेरा के सोच के मेरी किस्मत लिखी थी। अच्छी किस्मत लिखी थी, भूंडी लिख राखी, नू बता दो मन्ने, इस ढाल कहण लाग रहे हो। अच्छी लिखी हो, भूंडी क्यों लिखा था? भूंडी लिखा तो तेरे जैसी बहू मिला के उन्हें। हाँ, ये तो है। फिर? एक आधी तारीफ और कर दे फिर मेरी। ना, बस घणी तारीफ होगी ना, तू सर पर चढ़ जाएगी फिर तो। अच्छा। और बस ये पाए दबाए जाके किमे खाण का ल्या दे, भूख लाग रही है मन्ने। मतलब यो सै कि आपके हाथ पां निचले टिक नहीं रहे, है ना? कुछ न कुछ, कुछ न कुछ खोदा पाड़ी करण पर लागे रहे हो। तो इसमें खोजली घट जाएगी, हो जाएंगे, फूल लाग आवेंगे। देखिए क्या हाल हो जाए। जे ये लाए थे, चल गए ना सही सुथरे। हाँ, आपके बिना फूल ना आवे इन पे। तो पेड़ पौधे में खूब बात करनी चाहिए। बाबू तन्ने बेरा ना, माँ बाबू ने चढ़ा ना बैठे। यो पेड़ा का पीछा पड़्या रहा रात हो गए। कदे उठे पेड़ लगवा दिया, कदे उठे पेड़ के, उरे बगीचा करेंगे। सारे घर में पेड़ पेड़ कर रखे, आड़े तै लेके उड़े ताई, उड़े तै लेके उड़े ताई। बता के करेंगे इतने पेड़ा का, मेरा तो नू समझ में ना आंदी। के कहे, इन पेड़ा लाग्या रहूं सारी हाण। बालक की ढाल पालने पड़े हैं। जिद ये छाया देंगे, फूल देंगे, घर में कितने सुथरे लागेंगे। और आज ले आया था, कै दिन हो गए इनने की काट पास करके लाए जाऊं, होले चोले करके। बाबू क्यों झूठ बोले है? पीछे से तो लेके आया था दो तीन पेड़, अर वे अशोका के पेड़ लेके आए थे 12, उनका के? अरे एक बात बता ना माँ, बाबू खेत में तो काम करवाना कोनी मन्ने बाबू पे, इससे अच्छा तुम घूम क्यों ना आओ, माँ ने ले जाओ तीर्थ यात्रा पे चले जाओ, मैं टिकट करवा दूंगा। भाई एक बात बता, क्यूकर चले जावां तन्ने अर बहू ने घरां एकला छोड़ के, हैं? तो हमारा के हो जाएगा माँ, हम दोनों हाथ उगड़ है। भाई, तमने तो कति हम बूढ़े बना दिए। अक लो तम क्या एक हाथ पां नी लाओ और बैठ जाओ बस कुर्सियां पे। बालक का के फर्ज होया करे माँ, तन्ने भी बेरा ने, माँ बाबू की सेवा करना। समाधि बनाओगा के तुम्हारी आड़े बैठे बैठे की? ओ, सेवा करां हम, वा भी थारे रास ना आवे है ना। और बालक की ढाल होवां तो फिर की कर लेवा, पिछली गली में वो के नाम था उसका, नीरज है कि सौरभ, उसने अपने माँ बाबू घर तै काढ दिए, हम भी उनकी ढाल हो जावां, फिर के कर लेवा तुम? लो, सुन लो बात आप इसकी। सुनने लाग रहा हूँ सारी। तो ठीक कहूँ कि मैं गलत कहने लग रहा हूँ माँ? तो भाई, एक बात बता, आदमी घूमण फिरण जी जाया करे जी, बड़ा घर का भी ठीक ठाक हो रहा हो। अपने पहले ही दिक्कत सी चल रही है, फिर घूम आवां, बता के पछेत होगी। तो बाबू, दिक्कत तो हो जाएगी ठीक, आ जाएंगे किते तै रुपये। आ जाए, जरूरी है भाई, कर्जा करके किते तीरथ करना? तो कौन का कर्जा करांगे, कर्जा ना करां। न्यूए भतेरा आ जागा घर में। किमे बात कोनी भाई, तू तो चल्या जा अपनी ड्यूटी पे, घर में कौन रहेगा? या बहू एकली रहेगी। म्हारे पाछे लाग्या रह सै, इब्बे कोन्या जावां हम। तो मैं जल्दी आ जाया करूंगा माँ ऑफिस से। हाँ, बेरा जाणा हां तन्ने, म्हारी औलाद सै, कितना जल्दी आ जाएगा तू। हाँ, ये मेरे ऊपर थोप दो सारी बात, है ना? अर हम किते जावांगे ना, एकले कोना जावां, तमने दोनुआं ने लेकर जांगे। अर मैं तो न्यू कहूँ सूं, के जरूरत सै किते हांडण फिरण की? जै एक किमे नान्हा चिलक बालक हो जा, हैं, तो सारे मिलकर धोकै ना मार आवैंगे। तीर्थ यात्रा पर गए हो माँ कदी? अर ना गए तो घर तै बड़ा तीर्थ के है? घर अगर सुख शांति तै सै ना, सारे राजी खुशी, वो सब तै बड़ा तीर्थ सै। तो बाबू, मैं के किते गलत जगह पे भेजूं हूँ तमने? मंदिरां में धोक मारण तो भेजूं हूँ। तो चले जावांगे भाई, म्हारा जी करे आज चले जांगे, वो कोन्या हिम्मत सी म्हारी। उनका हो ना। ठीक है। इतनी हिम्मत सी कोनी। तू के चाहवै सै, हम लिकड़ जावां के? इस घर तै काढणा चाहवै सै हमने? ओहो माँ, किसी बात करा, काढने होते तो और एक डालू है ना, धक्के मार के काढ देवां। एक तो थारी इतनी सेवा करण लाग रहे, फिर भी तुम न्यू बोलो मारते हैं। थोड़ा पानी ले दे ना, ये मैं गेर दूं पेड़ां में, देख के सुथरे हो गए। देख लिया माँ। देख के फूट चाल पड़ी। बात चाल रही है, इबी पेड़ां के जिक्र हो रहे हैं। देख कितनी फूट पड़ रही है। जै इसके गैल खुभात नहीं करूँगा, तो एक डाली का रह जा ना। इब जी डाल अपना घर हरया भरया सै ना, राजी खुशी है। देख सारी डाली न्यू एक के खिल रही, न्यू खिल्या रहना चाहिए परिवार भी। देखिए, एक दिन बाबू इतने पेड़ ला देगा, उरे सांप हांड्या करेंगे अपना, हाँ, न्यू खेलेंगे उरे, उनके साथ बालक, उन्हें भी खिलाया करेगा बाबू। सुणन लाग रहे हो ना आप ही की बात? सारी सुणूं हूँ। चौगरदे तो पेड़े पेड़ कर दिए बाबू। भाई, बालकां की ढाल पाले सै ना, जिद्दे आदत पड़ रही सै। हाँ, और ये पेड़ मन्ने समझे, यो भी एक किस्म का परिवार सै। हाँ, तो थोड़े दिनां में है ना बाबू, उनके सांपां के बच्चां ने भी पाल लियो। तो पड़ जाएंगे, वह बेचारे बेजुबान हैं, कित जाएंगे, ले जाएंगे उधर। देख ले माँ। के बात करनी थी इससे, और के करण लाग रहे हो, वह बात कर लो नहीं भाई। हाँ, वो भाई, उसकी प्लाट वाली बात करा थे, इब रहने दिए। क्यों? लाइट दी वो उससे, उनको भाई पाछे देखांगे, इब कोन्या, बड़ा हद ब्योंत बिगड़ गया है। और उसने अपने नाम करवाइए, जब भी लेगा, कहते तेरे नाम कागज होने चाहिए, और चाहे होने चाहिए मधु के नाम, ठीक सै। और मैं तन्ने कहूँ, टाइम रहते ना भाई, ये घर ने और अपने नाम करवा ले। के बेरा टाइम का कद लुढ़क जावां, और पानी कैसा बुलबुला हो सही होता है। अगला तो कह के भी न्यू आ रहा था, बाबू के नाम कर दिए इसने। बता। ये तो मैं नाटका उससे। चले गए, इबे तो हो मेरे धोरै 8-20 साल। भाई, हमने भतेरे दिन हो गए, इब या जिम्मेदारी ना म्हारे सर पे तै उतर लेण दे। ठीक है, मैं तो छक ली भाई ये निभा निभा के। आप समझा लो अपनी औलाद ने। संभाल दे भाई, म्हारे दिन गए। बहुत बढ़िया माँ, बहुत बढ़िया भाई। बाबू, तू तो समझा दे माँ ने, तेरा नाम हो जाएगा तो अच्छा ही है। भाई, माँ ठीक कह सै, गलत कोन्या कहंदी। की ठीक कही माँ ने या बात? तो तेरा नाम हो जाएगा यार, बहू का नाम हो जाएगा और भी ठीक। अच्छा, पैसे भी कम लागेंगे। तो मैं भी ना करवाना चाहता मेरा नाम, थारा नाम ठीक सै भी जमीन। तो अच्छा भाई, मन्ने करवाइए, मैं आप करवा दूंगा जो मन्ने करवाना, ठीक सै? ठीक सै, संभाल लो अपने बालक। आज ड्यूटी पर नहीं जा? छुट्टी आज। ठीक सै। भाई, के टाइम हो रहा है घड़ी में? 11 बज रहे हैं माँ। 11 बज रहे हैं, शर्म आवे किमे कहंदियां ना? 11 बज रहे सै। अरे किमे रोटी टुक्का किमे तो बना ल्यो, उसका तो बस की कोन्या बनने का तो थाम बना ल्यो, और ना थारे बस की तो बाहर होटल पर तो मंगवा ल्यो भाई। तो तू बना लिया कर माँ कदे कदे तो। मन्ने न्यू बता, बनने को नहीं दी, उससे पहले रोटी होटल पर आया करती। फिर थम के चाहो सो, इसका आगे मैं आगा के काम करूँ के? अरे आगा आगा क्यों करे है, लाग के करवा ले, राड़ तै बाड़ भली। क्यों लाग के करवा ल्यूं मैं काम, उसके टूट रहे सै के? भाई, मन्ने आज नू लाग गया है, काल की ढाल फेर लड़ाई होती दिखे है। भाई, रोज का काम हो रहा, काल ही कोनी, जिस दिन का ब्याह होया, उस दिन तै देखण लाग रहा हूँ। आगी। भाई, तो लड़ाई तो होएगी, यो खड़े कलेश। मेरी बात और सुन ल्यो, खाण में जोर लाग गया, कमाण में जोर भी लागता होगा। फिर तू कमाण जावे सै, मेरे छोरे कमावे सै। तो बना के भी खा ले, नू कोनी नौकरानी इस घर की, तन्ने गरम गरम बना बना के दूंगी। तू तो बेड पे बैठ जा, तेरे टुकड़े तोड़ मैं दूंगी। कोई नहीं, यो काम और कर दे, फिर तो मेरी मौज ए मौज है। हाँ। शर्म आवे है। हेलो, शर्म तो आती कोनी, जेठ उरे बैठा, सासू उरे खड़ी, फिर भी चपर चपर बोलण लाग रही है यार। तो शर्म पहले अपनी माँ ने सिखाओ ना कि मन्ने सिखाओगे। मैं चप्पल मारूंगा मुंह पर तेरे। जबान ने डाट ले, मेरे आगे ना बोल्या कर, मैं तेरा लोग नहीं हूँ। लोग का क्या मतलब है भाई? मैं खुद दुखी हो रहा हूँ इन दोनों तै। अरे सारी चीज अपनी जगह है, कम से कम इन्हें लक्षण तो सिखा दे। लड़े हैं, लड़े जाए सासू बहू, कोई दिक्कत कोनी मेरे तो। इन्हें नू तो बेरा होना चाहिए, कौन बैठा है, कौन खड़ा है। भाई तो शर्म तो थारी माँ ने भी आनी चाहिए ना कि के बोलने लग रही, के नहीं, बालकां के आगे। एक मिनट ना कर ले, नहीं मैं शर्म लेने वाला हूँ तेरे। बेटा तू कर ले, पल्ला ले, देऊं के चुंदड़ तार कने। इसका कोन्या क्या चीज की शर्म है? अब मेरे तो कोनी। बताओ, आगे बोलो। तू नुए दुखी रहेगा। मैं दुखी हो ना रहा माँ, थम दोनों ने कर राख्या हूँ। करम तो मेरे फूट गए जो इस घर में ब्याही आगी मैं। नुए फुटेंगे। एक काम कर, इसने छोड़ आ, इसके करम सुधर जाएंगे। मैं तो कोन जाऊं, कती कोन जाऊं, इसे घर में रहूंगी, तेरी आंख्यां आगे रहूंगी। भाई एक काम करो, थम दोनों चले जाओ। क्यों चल जाओ? जाणा होगा या चल जाएगी, जाणा होगा इसने। हाँ, तो क्यों चिंता कर रही सै? अरे मेरे जाण का इतना पीहर रहा है मेरा। हाँ, तो फिर जा नै। मन्नै ओठणियां भतेरे सैं, तू देख अपणे तन्नै ओठणियां कौण सै। और रख लेंगे। कितने दिन रखेंगे? मैं तो जब तक जीऊंगी ना, उड़े रहूंगी। और बेटा, खा लिए पलोथने इसके हाथ के। माँ। ये तो घूंघट कोनी कर रही। कोई ना रखे रे। कुंदड़ भी तारा किया। मेरी बात सुण माँ, मैं तन्नै कहूँ इस काम में तावळ कर, तावळ ही लिकड़ आड़े तै। मेरे सुख की सांस आ जाएगी को दिन। तो ना सुख की सांस तो इसी दूंगी, घेटी में गूठा दे दूंगी। तू हाथे लगा दे। हाथे लगा दे, बता दी सै। अर बेटा, रह लिए बन्नो के सहारे, कितने दिन रहोगा, थमने मैं बताऊंगी। तो रह लेगी ये तो। सारा गांव में बहू आ रही है और सारा गांव में सासू है। एक तो म्हारी माँ और एक म्हारा घराणा बहू। भाई, मेरी माँ के तावळ थी। इतना बढ़िया कितने नहीं है पूरी दुनिया में। मैं के कहण लाग रहा, मेरी माँ के तावळ थी, ब्याह कर ले, ब्याह कर ले, बड़ला तो करदा नहीं ना। लियाओ बन्नो, लियो आगी बन्नो यार। नया चांद की राम राम ले ले, पीहर जाऊंगी, बता। और कदे सही में चली जावा। तो जाण दो ना फिर, जाण दो, कटे कलेश, कलेश उसे ने कर रखा पूरे घर में। भाई। दिन रात भौंकी जाई, कदे किमे, कदे किमे। गाम पहले थूकण लाग रहा है। सरपंची में ठा दे, माँ कसम जीत जाई, पक्का गारंटी है। कड़े गई महारानी? कोमल है, आ गया यहाँ पे। बस, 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 बस। आ गई मैं, गले ना पड़े मेरे। सासू मरे पीछे सास आ रहा होगा बढ़िया तरीके ते, है ने? राम राम। ए, तू पां ने तो रहण दे, जाके चाय बना ले, रोटी घाल दे मेरे, भूख लाग रही सै मने। बैठो आप। बैठ जा। ले, बैठ गई। बता, कितनी चौधर जमा ली तने? कितनी भी ना जमाई, खामखा में छो मारी है तू तै। फोन कर देती, तेरे भाई ने भेज देती, बैठा के लियाता, पायां पायां आई सै बरड़ांती। तेरे हाथ टूट रहे सै, फोन तो तेरे उठता है कोनी। तेरे फोन पर जाके देख कितने फोन आ रहे सै। जीजी, फोन मन्ने बहू तै दे रख्या सै, ओए संभाल रही सै, जिसके भी फोन आओ सै, किमे काम लाग रही होगी, जा मारे ठाणा भूल गई। आहा, देख, बहू की गलतियां पे कुकर पर्दे गेरण लाग रही सै, शर्म आवे सै किमे? मैं तन्नू कहूँ सूं, आप आए सो, थोड़ा आराम करो, चाय पानी पियो, फिर बात करांगे, ठंडे हो जाओगे इतने। हाँ, ठंडे तै याद आया, न्यू बता, पिछले जाडे में जब आई थी, के कहवे थी, अब गर्मियां में एसी पुचवाऊंगी, किते आधी राह में हो तो ल्या मैं धक्का मरवा ल्याऊं। थोड़ा सा ना आपके भाई के काम में दिक्कत चाल रही सै, जा मारे हाथ तंग हो रहा सै। इब आप आगे ना, अपनी पसंद का लेके जाइयो। इन हाथां ने कटवा और लियो, तंग चाल रहा सै तो। थारा कोनी भरे कद्दे भी। ये सारा लो ढूंढ दे रखा थारे तै, सारी प्रॉपर्टी थारे नाम करवा रखी, और के मने जान लियोगे? जीजी, आप आराम तै बोलो ना, पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे, अक छोरी घर में आई सै और राते रोला माच गया। तो पड़ोसियां ने भी तो बेरा पाटना चाहिए कि उनकी बुआ आ रही सै। जा, करवा ले उस बहू गेली किमे काम। देख, खा खा के किसी हो रही सै, चौथड़ किते की, पाट जा तू। के जीजी, आपकी भी ना मजाक करण की आदत नहीं जावे। आप ही ना देखती, छोटा सा हाथी का बच्चा। मैं ना चाय पानी बनवा दूं सूं, हैं? इतना आराम कर लो, घणे ताते ना होया करो। देखिए, कदे खाली चाह लियावे ने, कदे मेरा फूक गरा घेटवे ने, किमे बर्फी वार्फी भी ले आइए। मने बेरा सै, तेरी जीभ तो डंक मारे सै, 24 घंटे आई धरी रहवे सै। ना सै तो मंगवा दूंगी, ऋतिक तै कह दूंगी, अक तेरी बुआ बर्फी मांगे सै भाई, मने बेरा सै आपकी पसंद की चमचम सै, वे मंगवाऊंगी। हाँ, मंगवा ले, खाली चाह तो थम पड़ोसियां ने प्या दो, थारा के जा सै, सारे पे कुंडली मारे बैठी सै नाग की तरियां। देख ले, ईब तक नहीं आ लिया सै, इस सापां की मौसी ने फोन कोनी करया होगा। के डंकणी सै या, एक बार आ तो जाण दे, इन्हें मैं बताऊंगी कुकर। अरे भाई। कोमल। भाई, राम राम। राम राम। कद आएगी? भाई, आए ने तो मन्ने 4 घंटे हो लिए। बैठ जा पहले। पर तै ना आया। वा तो नू कहती मैं फोन कर दूंगी खेत में। और पानी का ओसरा था, टाइम बच रहा था, मखा लगा के चाल पड़िए, ना तने बेरा छोरा जाण दे खेत में। अच्छी बात सै भाई, पानी ए लगांदा रहिए खेतां में। नू तो देखो ए कोनी के भाण बेटी घर मां री सै। राम राम। राम राम बेटा, राम राम। तो इब तन्ने ना तो कोई फोन करया ना और के, मेरे धोरै फोन कर दिया। ठीक सै भाई, आज या बात आगी नै के अपणे घर नै पहले बताणा पड़ेगा के आवां हम, जब थम हमने घर नै मिलोगे। अरे मैं नू ना कहंदा, मैं नू कहूँ फोन कर दिया, तन्ने अड्डे पर लेण आ जाऊँ। हाँ। तेरी उस बन्नो नै ना फोन दे रखे इसकी बहू तै, वा ना ठा किसे की, मैं तो उसके मुंह देख के बता दूं, असली डंकणी सै वा भी। किसी बात करण लाग रही कोमल, म्हारी बहू बरगी होणी सी, लवै धोरै बहू कोन्या, इतनी इज्जत करे है, सेवा पाणी करे सै। या बात तो कती साची सै। बुआ, एक बात बता, घर नै लड़ाई करके आ रही है के? अरे मैं तो कुएं खोद के आ रही सूं, थम बताओ, थमने आके कौन सी सेवा कर दी मेरी? मैं जद तै आई हूँ ना, मैं नू कहूँ बटेवणी नै चाह पाणी भी कोनी दी, अर ना किमे खाण का बूझ्या मेरे तै। चाह पाणी ना दी, इब तक इतनी देर होगी। भीतरला बड़ गया ना, मैं कुकर आगी। ये तो हो ना सकता बुआ, देऊगी वा, क्यों ना देऊगी? मेर लेवे। मेर कोनी लेंदा यो। वा जी माँ, म्हारा टाइम ना उकण देंदी, तू तो उसकी बुआ सै, तेरा की ढाल उकण देगी वा। तू भी पी ले चाह पाणी, देख लूंगी मैं तन्ने भी, किसी बहू ले रहा सै। मैं जा के आऊं भीतर नू। हाँ, धमका के आइए भाई, नू काम कोन चालै। अरे तू छोड़, मिल जाएगी चाह पाणी। घर बालक ठीक सै तेरे? ठीक के होंगे। बहू सेवा पाणी करती होगी। मेरे छोरे की बहू कती एक नंबर की सै, थारे छोरे की बहू की ढाल कोन्या। मेरी तो इतनी सेवा करे सै, न्यू कह दूं ना आड़े बैठ जा तो उठे ही बैठेगी। तो सासू वाला पूरा ठेकरा ले रही सै तो, म्हारली तो अपणे माँ बेटी की ढाल रहवै सै। उनका नुए ना बेरा पाटता है, उनकी बहू सै के छोरी सै। हाँ, हाँ, सही सै भाई। तन्ने एक बात कोनी सुणी, बहू नै तो ले आते और छोरी नै ले होते, पर बढ़िया सै, सिर पे बिठाओगे ना उतने खड्डे करेगी थारे सिर में। ये अपने मन के बहम हो सै, समझ गई, किमे फर्क ना पड़ता इनतै। अरे अच्छा है बालक, वो भी अपना घर छोड़ के आ रहा सै, उसने सुथरी ढाल रखो ना। मन के बहम तो भाई थारे कटेंगे, क्यों चिंता करो सो? वो देख कागला बोलण लाग रहा, और किस तरह नोता दे रख्या सै, दे रख्या होगा पीरिया तै, या तो तेरली बहू के आ जाएंगे या उसके आ जाएंगे। हम किसे नोन दे द्यां थे, अपना गुजारा करण लाग रहे सां। ठीक सै भाई, तू चाह बना के देंदा हो तो दे दे। ए, चाह ले, अच्छी दाव सेवा पाणी करें, करें कोन, आजा भीतर, चाह पियाऊंगा तने। हाँ, कर ली। ठंडा ले आऊं। मधु। हाँ। तन्ने बुआ तै चाह पाणी ना दी नै? किसी बावली बात करो आप, चाह बना के दी है मन्ने तो। बुआ नाटण लाग रही, बाबू आगे भी नाटी है बुआ कि मेरे तै चाह पाणी ना दी छोरा की बहू नै। नाटी क्यां तै वो मन्ने ना बेरा, आप माँ तै पूछ लो, चाहे माँ तै पूछ पूछ के, के चीज बना के दी है मन्ने। तन्ने दी कोनी जब तो। हाँ, बताइयो। बुआ तै चाह पाणी के बिना पूछी इसने। भाई, तन्ने बेरा के हमने बेरा, हम दोनों जणी आड़े थे जब वो आई थी। तो बुआ झूठ बोलेगी के माँ? जब तेरी बुआ आई ना, जब हम दोनों आड़े थे, बढ़िया तरिया सेवा पाणी करी थी, अर तन्ने उसके स्वभाव का बेरा कोन्या के? फिर माँ बुआ नाटै क्यां तै है? मेरे आगे नाटती तो भी ठीक था, बाबू आगे नाटी है बुआ तो साफ। अरे भाई, कह दूंगी ना साची बात, फिर घर में आड़े कुतका बाजेगा। वा मेरी गेला भी न्यू एड़े तेड़े लाया करती ब्याह तै पहला, पर किसे नै मानी ना। अर इब उसने या बहू सुहा ना रही, अर घर में क्यूकर शांति तै रह रहे सां हम सासू बहू। अरे मन्ने तो नू लागै बुआ पीछे तै भी लड़ के आई है। तू रहण दिए बाबा, या बात कहण नै ठीक ना, तेरा बाबू खामखां म्हारे सर हो जाएगा, नू कहेगा, अक घर में आई जो और छोरी सुहाती कोनी। या बात तो मन्ने माँ कह दी, मन्ने के बेरा था ना कहणी थी, मन्ने तो बस ऊं पूछी थी, अर बुआ ने ऊं भी उस बात का जवाब भी ना दिया। मैं तन्ने कहूँ सूं कि थोड़े दिन तम थ्यावस राखो, या जै दिन भी आड़े डटेगी, चाहे या राजी रजा में आ री सै अर चाहे या आ री सै लड़के, बस आपां ने अपने घर की शांति भंग नहीं करनी इसकी वजह तै। कोई ना माँ, चिंता ना करो आप, ध्यान रखांगे हम इस बात का। मन्ने तो उस बात का डर, कदे बाबू ने ना सिखा दे। भाई, मन्ने भी उस बात का डर सै। अर बेटा, तू थोड़ा ना गौर करके ध्यान राखिए, इसने तू नहीं सुहाती है कती भी। अर ज्यादातर बाबू हो ना, जब भी इसते किमे खाण पीण का दिया था कर, अगाऊ तै अगाऊ। ठीक है। जब या मानेगी। ले, मैं बना दूं उस खातर किमे। दे दे, भूखी बैठी होगी, ऊं भी तो है ही सी, ठाडी सी। सुनो, रुको बैठी, एसी फ्रिज लेकर जाएंगे। क्यों भाई, उरे फालतू हैं दोनों चीज। भाई, मन्ने ना बेरा, पाछली गर्मियां की कहण लाग रही सै, तू किमे इंतजाम कर, नू छोरी घर तै रूस के जाओगी तो अच्छा ना लागे, किमे ते देंगे। तो एसी फ्रिज थोड़ी लेके जाया करे कोई छोरी अपना घर तै। भाई, मैं के बताऊं, तेरे बाबू ने हाँ भर रखी होगी। बाबू ना, भाई, बाबू भी किमे बतावै कोनी बात म्हारे तै। कोई बात ना, अपने आप बता देगा। तू थोड़ा ना थमाश रख। कर लिया के? हाँ, बनाऊँ माँ बस। एक बार बाबू तै इस बारे में भी बात कर लूँ, के कह राखी है। हाँ माँ, हाँ। भाई रोई खप्पर भरणी, के चाहवै सै, फूकेगी मन्ने, शर्मावै किमे? ना बुआ, वो मेरा फोन में ध्यान था गलती तै। ध्यान तो तेरा इस खोसड़े में रह जावै सै। हाँ माँ, हाँ बाबू, म्हारे कानी कड़े ध्यान देवेगी तू। शर्म तो आंदी कोन्या। सवेरे पहले घर के याद आण लाग जा सै, झोला ठा के ओड़े चली जा। बुआ, इसी कोई बात कोनी, वो तो बस कई दिन में माँ तै बात होऊं थी। याद आण की के जरूरत सै? तेरी माँ रांड नै आड़े बुला ले, बढ़िया रहेगी। बुआ, नू उल्टी क्यां तै बोले तू? के बात? आए फूक दी, आए, आए। क्यों है जीजी? आए, इस तेरी बन्नो ने ना हाथ पै चा गेर दी मेरे जाणबूझ के ने। ना बुआ, गलती तो, अरे इतनी तो ठीक थी बुआ तू। ठीक थी मैं, देखिए देख लाल हो गया, देख सारा हाथ देखिए। झट दे सी ने ना आलू काट लिया और चाहे वो लिया कोलगेट। नुए तार दे मन्ने, ना अच्छी लागदी तो मैं तो मेरे घर ना रह लूंगी। मेरी बहू बहुत अच्छी सै। फिर जाण के थोड़ी करया है इसने। जाणबूझ के करया सै, जले सै या मेरे ते। सच में इसी कोई बात कोनी, वो गलती तै हो गया। मैं कोलगेट लेके आऊँ, कोलगेट लगाऊँ। रुक जा, कोलगेट तो बाद में लाइए। यो के सै देखिए, सूट इसका, इसका तो इतना सुथरा सूट सै, और मेरा देखिए रे। फिर वा बहू सै इस घर की। तो बुआ, तेरी जगह तो तेरा सूट भी सुथरा है। मतलब या बहू है इस घर की और मैं छोरी कोन्या है? ए छोरी है, देणा चाहिए, बहू तै पिराणा चाहिए। कोमल, या बहू सै इस घर की, और तेरे यो बहम तो नहीं सै अक उसका महंगा है, तेरा सस्ता है। तेरा 32 रुपया का है, उसका तो सस्ता सा सूट सै बेचारी का। या बात तो सै ने, अक मेरा तो 32 का सै और इसका 35 का है। जीजी, एक बात कहूँ, बुरा तो मानियो ना, जिस दिन तै आप इस घर में आए सो ना, उस दिन तै इस बहू के पाछे लाग रहे हो। या के कहवै सै आपने बेचारी, बुआ बुआ करते इसका है ना मुंह नहीं सूखता, और फिर भी आप इसके पीछे लाग रहे हो। पीछे कोन लाग रही, या मेरे पीछे लाग रही सै। और भाभी बात सुन ले, जब तक मैं इस घर में रहूं ना, जिसे या सूट पहरेगी, इससे 32 होने मेरे आने चाहिए। या कौन सी बात होई? या इस घर की बहू सै, आप इस घर की छोरी सो। हाँ, जदे बताऊं हूँ। बराबरी हो सके है। जदे बताऊं हूँ, मेरे कपड़े सोहने आने चाहिए। कोई ना बुआ, आप चिंता ना करो, मिल जाएंगे आपने आपकी पसंद के सूट। तू ले आवेगी, तू खुद तो पहर ले, खुद ने तो ये दुआवे हैं। रहण दो ना, उससे क्यों कहो आप, के मैं भी बेरा आपने उसके घर के ब्योंत का, फिर भी बार बार में ताने मारो हो। हाँ तो फिर तेरे तै कह दूंगी, तै ले आइए। अरे मैं तो आप इसे पहरूं सूं, तू के जानती कोन्या, घणे खर्चे मन्ने करने ना आते। मन्ने सूट चाहिए है, मन्ने कोनी बेरा। माँ, के आफत आ गई अपने घरां। बेटा, तू चिंता ना कर, मैं ना तेरे बाबू तै बात करूंगी। इसने तो कती ए काल कर दिया जी मेरा। गलती तो मेरी है, मेरा ध्यान फोन में था। तो साचे में हाथ भी जला था के उसका? ना। नू तो मन्ने बेरा सै, पक्की सै। बंद कर दी इसने। भाई। जा आया रे बाजार में? जा आया, किसा बाजार जाना था। ले आए कोनी किमे भी, डॉक्टर के जाके आए हो? डॉक्टर के, भीड़ हो रही थी बाजार में तो। तो जा आंदे भी गैल की गैल, बार बार थोड़ी हांडोगे ठाए ने। फिर जा आऊंगा, एकला जा आऊंगा, या भी तो जा रही थी गैल, दुखी होती बिना। ठीक सै भाई, बढ़िया। भाई। मेरे नू टेंशन हो रही है। माँ उरे तो खराब माटी राख्या करती अपनी, एक दिन बेचारा अगला की ना कर राखी हो। के हो गया? को दिन सुख के अपन सांस आ लेने दो। बेचारा का सांस रुक गया होगा। तो भाई, बेरा पाटना चाहिए, उनकी बाण किसी है। उनका तो नू भी बहुत हंसता खेलता परिवार है। या तो बात सै भाई। कदे जाके उठे ना रामायण रच दियो इतिहास। माँ का इसा ए काम सै, सुख शांति तो बैठे कोन सकती। इतने दो चार श्लोक नहीं सुना ले, इतने नहीं सुन ले, इतना मजा कोनी आवे ना। तो एक बार फोन मिला के बूझ लियो के कुछ हाल चाल है। के फायदा बेटा, फोन मिला के बुझाए, फिर उरा आओगी, उरा आंदे फिर तेरे गैल लठ बजाने हैं। क्यों ना तै कम ना वा कम, दोनों एक सी हो। तो जेठ जी, चलो मैं तो इस घर की बहू हूँ, मैं तो ओट लूंगी। वो क्यों ओटेंगे उसने? उसकी कौन सुनकर राजी है? चलो नू कर लिया, माँ ने तो लियावांगे। तू ज्यादा लड़ाई लुड़ाई ना होते करिए माँ के लिए। मैं एक काम कर ल्या, इन्हें छोड़ आऊँ उठे थोड़े दिन। हाँ, हाँ, ठीक कहने लाग रहे हो। एक तो भेज राखी है, इसने और भेज दे उठे। मतलब के कहना चाहो थामी? लड़ाई मैं करूँ के आगे तै? बेटा, थारी या जबान अगर चालनी बंद होगी ना, तो किसी का घर नहीं उजड़े। इसका भी भला होया रहेगा और उठे भी भला होया रहेगा। या बात अगर इनके समझ में आ जा, तो ये घर नहीं स्वर्ग बन जा। मेरी बात सुनो, मैं भी राजी नहीं हूँ लड़ाई करके न, पर के करूँ, माँ आगे तै पहल कर दे, फिर मेरे तै भी कोन डटा जा। बेटा, एक बोले तो एक ने चुप हो जाना चाहिए। घर बसाण का सबतै बढ़िया तरीका है, बड़ा बोले छोटा चुप रहना चाहिए, छोटा बोले तो बड़ा चुप हो जाना चाहिए। एक तो चुप हो, राड़ तै बाड़ भली। जब मैं चुप हो जाऊं ना, तो फिर न्यू कहोगी कमी मैं है, जिब ना बोलती तू। भाई, एक काम करो, मामा आला छोरा है ना वो ऋतिक, उसके धोरै फोन करके पूछ लो कि भाई सब ठीक भी सै कि ना, कदे घर पाड़ राख्या उनका। भाई ठीक सै रे, किमे होणी होगी तो अपना फोन आ लेगा, आप किमे नहीं कहवां किसे नै भी। मैं चाय बना के ल्याऊं पर। चाह कोनी, नींबू पाणी बना दिए, सिर में दर्द हो रहा है। इसी तू माँ खातर बनाए थी। तो बातें ना होगी मैं। भाई, कोई सी नहीं समझा। ये देखे नहीं छोरा, इसने भी ना आधी जिंदगी तो नू खराब करा के, काम का हाथ नहीं लगांदा किमे भी। लग गए कर दिए पंगे। हेलो। भाई राम राम। राम राम ऋतिक, क्या हाल है भाई? भाई बढ़िया, आप बताओ किसे हो? बस ठीक ठाक, तू सुना। भाई मैं वो नू कहूँ था, बुआ ने कद लेके जाओगे उल्टी? के बात है, सब ठीक तो है? उठ कर दिया पंगा। भाई थमने बेरा तो है बुआ किसी है किसी ना, कर राखे उरे भी पंगे। के कर दिया भाई? अरे भाई, मेरली बहू के सर पर चढ़ी रह है 24 घंटे, बिना बात सुणाए जा है, पूरी सेवा पाणी करे फेर भी उसते सुणाए जा है। सही है भाई। अरे मन्ने कही थी माँ तै कि माँ तू जावे ना, उठ जाए बाद भी तन्ने ये पंगे चाहिए, एक दो चाहिए तन्ने लड़ाई करण खातर, पर ना, वो कहा करना बोला, जिसकी उतर जा लोई उसका के करेगा कोई। उरे इसके पीछे पड़ी रहा करती, या मेरी माँ बरगी हो रही थी, इब उठ जाया बाद तेरे पीछे पड़ गई। अरे भाई, एक बात और है, गैल की गैल बापू ने और भड़काण लाग रही है। थम एक काम करो ना भाई, आए जाओ उरे। आण में फिर तने बेरा है, वे पंगे होणे, माननी किसे की सै नहीं मेरी माँ ने। अरे भाई, पंगे तो होणे हैं, लेकिन बुआ ने उरे तै ले तो जाओ, हमने तो शांति तै बस लेने दो। कोई बात कोनी, आऊं मैं। ठीक है भाई। कोई साथ ना राजी। लग गया रे भाई, बढ़िया है। तन्ने तो काम करना चाहिए है। और तो किमे न किमे करा ठाली बैठ के, के बात होगी? सही सै, आड़े तू पौधा में लगे रहिए। ये तेरे छोरे की बहू आ रही ने, देख, देख के करे मेरे सूट का। कति मनपसंद ले आई थी, नाश कर दिया इसका। तू क्यों सारी हाण भैं भैं करे जाया करे? और दिवा देंगे तने, और लिए ये। अच्छा, ले, जल जान दे, और आ जाएगा ने, फिर और पे भी रंग चढ़ा देगी। तू इस बहू के गैल लाग रही है, आई है उसे दिन की इसकी छोल सी तार रखी तने। मैं गेल लाग रही सूं या मेरे गेल ये लाग रहे सै? भाई ना राखणी तो नू बता दो, मैं तो चली जाऊंगी। कोई ना, मैं समझा दूंगा, कोना कहीं की मैं। हाँ, तेरी समझाई में तो कोनी आंदी। बुआ, के बात होगी? क्या तू गुस्सा हो रही हो? बात यो देख, यो के करया सै? देखिए, के करया यो? ये तेरे सूटा पे भी करूंगी मैं, तेरे सूटा पे सारा रंग गेरूंगी मैं। तो बुआ, मन्ने ना करे यो काम। तेरे तै किसने कही सै कि यो इसने धोया सै? मन्ने गेरे थे मशीन में, चढ़ गया होगा रंग। देख लिया, देख, मैं नू कहूँ, मेरा जीना हराम कर रखे इस घर में। मेरा झोला पैक कर भाई, मैं तो जाऊंगी आड़े तै। या के बात होई कोमल, छोटी छोटी बातां पे आप देखो ना के करन लाग रही है। फिर मेरे बोल तू शांति कर, तू कह तो दी, दिवा दूंगा नया, खामखा गैल पड़ रही। के छोटी बात पर रोला मचान लाग रही, ठंड में जाओगा। नए दुआओ मन्ने तो। अरे ने वो जो तने एसी खातर कही थी ने, वो भी दुआ के ल्या री। देख तने बेरा है ना घर की वो कंडीशन डाउन सै। दिवा दिवा एसी बिना की तेरा जी लिकड़े सै। इब के एक काम करे, एसी की जा कूलर ले जा। बस इस घर में तो ढूंढ की लाग रही सै आपके तै। ब्याह होया था जब सारा दहेज दिया था ना, जब पाछे तै इसा इसा दहेज चार बै दे लिया, पर ना कदे कूलर कदे एसी। आप तो हम बिजली का बिल भरते भी रोवां हां। क्यों? थारे धरती में टिक रहे सै? और क्या नाम का उलाहना दे सो? मेरा बाप मर गया जा म्हारी। बुआ, इतनी क्या तो बोलण लाग रहे हो आप? सूटा की कही सूट मिल गए, और चीजा की कही वो और चीज मिल गई। इब क्या करो ना? के मिल गया मने? और कुकर जबान लड़ान लाग रही सै मेरे आगे। अब बोलते क्यों ना, देखियो बहू के लगे जरूर छाता पाई। के बोलेगा मेरा भाई? थामने बिल्ले सर सबकी में लगा करया, सारा ढो दिया होगा अपने पीहर में। अरे कोई किते कोने गया है, थोड़ा सा बस मौसम की इसी तैसी हो रही है, फसल बर्बाद हो रही सै। तो भाई तो इनते कोनी कहता, मेरे ते कहने लाग रहा सै। तो ठीक कहूँ, इन तक कहूँ तो जितने जी इनका कसूर हो किमे। ठीक सै भाई। कोने दे दो इनका हिस्सा, लठ दे रखा हमारा हिस्सा, हिस्सा। मन्ने तो इसका नाम करवा दिया सारा का सारा हिस्सा। राम राम भाई, राम राम। तेरे कोन छूं माँ, कोन तेरे लखण छूण जोगे। क्यों? क्यों? कम तै कम उरा के तो डट जाती। मन्ने के कर दिया इसा? के कसर छोड़ राखी है? के कर दिया भाई मन्ने? के कर दिया भाई मन्ने? उठा, उठा लठ बजा के आगी, उरा के फिर लागी। इसने क्या ले आए फाड़ है? मेरे पीर में बड़वी कुकर गई, उल्टी लिकड़। तू तो नू कह थी मैं राजी खुशी आई हूँ, तेरी बहू इतनी सेवा करे सै। क्यां की मामा राजी खुशी, इसके गेल लठ बजा के आ रही है, इसी तो माँ होगी, इसी या होगी, दोनों एक सी हो रही थी उठै। मेरे तो इब समझ में आई ना या बात है। अक या बहू के गैल क्यूँ पड़ रही हमारी के? तो या बीमारी सै। मेरे तो ऋतिक ने फोन करके बताई है। बोला भाई, नू नू बात हो रही है, उरे भी कोनी टिक री बुआ। फिर अगर मैं न्यूए ना बोला थे, मका छोरी आ रही है, जै दिन डटेगी, अपने कोई ना सुन लेंगे जो कहेगी। चुप हो जा। चुप क्यों हो जाए? ठीक है सै। भाई, तू इनकी मेर क्यां तै लेण मैं इनकी मेर कोनी लेंदा, मैं तेरे लखण देखूं सूं, मैं चुप न्यूए था। तन्ने ओड़ तै जाण लाग रहा हूँ, किसी है, किसी ना। मतलब सारी गलती मेरी है? सारी गलती तेरी सै, बालक ऊं कोनी राखे जांदे। इधर दे ना मामा। मेरी गलती है सारी की सारी, मन्ने मेरा बैठ गया नहीं। हाँ, ये तो सोच ते तेरी गलती है सारी की सारी। एक तो या आ री मेरे चंबो चाली, या मन्ने जीण कोनी देंदी, टूक टाइम पे कोनी देंदी। यो देख रांड का गुलाम, यो बाबा बनना हो रहा, और या देख ले यार। ये सब बताओ माँ, तेरी कौन बताओगा? मैं मेरी बात सुन माँ, ये अपने घर की बात सै, अपने घर में सुलटेंगे। आड़े जुलूस मत ना काढे। बेटा, उरे बड़े खड़े हैं। मेरा घर है यो मेरा, मेरा जी करेगा जब तक रहूंगी और जो जी करेगा वो करूंगी। तू मन्ने एक चीज बता, उरे रहंदी तन्ने कै दिन हो गए, इन सासू बहुआं का कदे रोला माचे है, हैं? तेरा क्यों माचे सै? तू इसके गैल कुचरनी करती होगी बहू गैल। या बोल रहा भाई, या। मामा, एक काम कर देना, अपना आप सही हो जाएगी। हैं? यो नू कह अक धक्के मार के काढ दे इसने, जिसे तेरे लखण सै। ना, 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 मेरा हिस्सा है, मैं कोन जाऊं किते भी। हिस्सा तो तेरे ब्याह में ला दिया था सारा, क्यां का हिस्सा? भाई, मेरे हिस्से की जमीन आ और तेरे नाम करवा के जा रही सूं। तू बेबे पैंडा छोड़ मेरा, तू तेरी जमीन ले जा। मैं कोनी लेके जाऊं। पर अच्छा, गांव में नू कुहाण अच्छा होगे, छोरी जमीन लेगी। मेरे घर ना बस लेने दे, तू मेरे बहू के गैल में ना पड़े, मन्ने उजाड़े मेरे ढूंढ ले। ठीक सै तो एसी लगवा दिए इस गर्मी में, और इसने समझा दे, मेरे आगे बोलेगी नहीं यार। कोन्या बोले यार, तू इसने बेटी की ढाल रख ले। आपे ना बोलेगी फिर यार। मेरी बात सुन, जिस दिन तै उठे तै उरै आई है ना, उस घर में शांति हो रही है, इस घर में डमडमे बाजण लाग रहे हैं। तो बेरा है सब ना। और जब उठे थी ना, तो उरे शांति थी, उठे डमडमे बाजे थे। इतना मैं समझ जा कौन गलत है, कौन नहीं। मैं माँ तेरा बेटा हूँ, मेरा मुंह ना खुलवा बेफालतू में। फिर नू कह उल्टा बोलण लग गया। हमने भूंडी कोन लागती तू, दाव सुथरी ढाल रह, तेरा घर सै। पर शांति तै रह, जी ढाल भाण बेटी रह्या करे नू। और अगर झूठ सै ना, धर मेरे सिर पै हाथ, धर सिर पै हाथ, अर बोल कि या गलत सै तै कोनी। इब या बहू अपना घर छोड़ के आ रही सै, तन्ने तेरा पीहर इतना प्यारा लागे, इसने भी तो लागता होगा। इस तो वो लाड प्यार देन जाए, इतनी सेवा पाणी नहीं करे तो। भाई, मेरे तै गलती होगी। मैं नू सोचा करती, अक मेरा घर है तो मैं अपनी चौधर चलाऊं, उड़े भी और आड़े भी। चौधर बेशक चला ले। इज्जत ना करी और ना कदे बहू की यार। कोई बात ना कोमल, हमने तो कदे तेरी बात का बुरा ना मान्या, पर जब तू बहू गेला ये अत्याचार करे है ना, जब मेरे तै बर्दाश्त ना हुई, मैं कदे ऊंची आवाज में भी ना बोली अपनी बहू तै। और तेरे आए पाछे तू इस तै के के कहा करती, तने के के इल्जाम ना लाए इस पे, हैं? फिर भी हम चुप रहे क्यां मारे? तेरी चौधर ना आप चल जाएगी, तू सब किमे सौंप दे ना, आप करेंगे सेवा पाणी। मामा, बैठी की तेरी चौधर ए चालेगी। एक बात और क्लियर कर दे, एक तो ना मेरे ब्याह की पोरी दे रखा 24 घंटे, ब्याह कर ले, ब्याह कर ले। तो क्यों इस छोरे गैल पड़ रही? यो बेरा क्यों नहीं करवांदा ब्याह? थारे लखण देख के कोना करांदा है। हाँ, सच्चाई है मामा, बिल्कुल। आगे तो ना बोलूं। और मैं गारंटी दूं, छोरे का रिश्ता करा दे। 6 महीने बढ़िया रह जा, मामा अपना आप सब किमे करा देगा। और बता। ठीक सै ए बहू, देखिए कोई रिश्तेदारी में छोरी होती इसका। हाँ, देख जाएंगे, इसकी भाण सै उसका करा दूंगा। सच्चा है, हे मेरी बेटी, हे तू जीती रह, तू खुश रह, चिंता ना करे, तेरी जिठानी आ जाएगी, आपे संभाल लेगी। ए, क्यों गए भाभी? बना दे, चाय पानी बना दे, खा रहे हैं बाहर जा। ले, मैं ले आऊं चाय पानी बना के, आ जा बहू, तू बैठ जा। ए, मन्ने लेनी है ना? पी ले, आज तो बैठ कर आराम से। ले आऊं। आ जाओ।